दिक्कत और परेशानी से गुजरत है। हमिन कर धर्म करम सिस्टम कस्टम सब छितिर बितिर हो जाए है। आज आज हमिन अपने आप के नहीं जाने पा रही थी, हमिन अपने आप के समझे नहीं पा रही थी, हमिन कोई दिशा के दिशा दिशत नखे, हमिन कौन डहर में जाब से के जाने नहीं पा रही थी। और हमिन कर जो आवे वाला पीढ़ी है वो खतरे में दिशत है, बहुत बड़ा खतरा में दिशत है। तो इसलिए हम इनके जायक जायक है, समझ जायक है, जान जायक है कि हम इनकर कौन डहर है के, कौन रास्ता है के, कौन दिशा है के, कौन हमार धर्म है के, कौन है के करम है के, कौन रीति है के, कौन रिवाज है के, कौन डहर में चलब से के हम इनके जान के चले है। तो आज हम इन जितना भी यहाँ सही टाइम से बैठल छुआ मन से बोलबै कि आज हम इनकर डहर सत्य के डहर है, सरना डहर है और सच्चाई के रास्ता में चले चले वाला डहर है, हिम्मत और ताकत देवे वाला डहर है, जे कि हम इनके रास्ता मिलेला, सुख शांति मिलेला, चैन अमन मिलेला, खुशी मिलेला। जे भी दुख तकलीफ है, परेशानी है, वो सरना स्थल आते आते खुद ब खुद दुख परेशानी सब खत्म हो जाएला। और हमें इस चीज़ से वाकिफ भी है, बड़ दादा मन भी बतावा, अगला वक्ता मन भी बतावा और जे मन बता रहा है वो मन भी बताते हैं कि आज हमें सब चीज़ से लुटाए जा रही, मिट जाए है, से कि हमके फिर से नया सृजन बिरजन देवत ही और हमें चले लागल ही धर्म कर डहर में, चिरा झंडा कर डहर में धैर के चले लागल ही। तो हम इनके ढेर सारा खुशी जे धर्म के धैर्य के चलत हो, सरना स्थल में जात हो, माथा टेकत हो, उके ढेर सारा खुशी मिलत हो, उके जैसे कि सुख शांति मिलत हो। और जे गरीब छुआ मने हैं उ मन के भी धीरे धीरे घर दुरा में सुख शांति रहत हो और अंधन भी पूजा पाठ माय सरना कर दुआ दुआ दया से उमन कर घर में भी अन्न धन भरते जात हो, दुख तकलीफ भी हटते जात हो। और हम इनकर छुआ मने जे हथु उ मने सुधार होते जात हथु। आज हम इन लगभग 8 या 10 साल, 10-12 साल से लगातार हम इन सरना स्थल में पूजा करते जाती और हम इनकर ऊपर बाबा माए कर दया दृष्टि है, छाछ छतर है। तो आज हम इन जगह जगह में जाए के बाबा माए के दुआ आशीर्वाद से घर घर में प्रवचन विनती प्रार्थना करके और उ घर में सुख शांति भी दिवाई अला और उ बाबा माए कर दुआ आशीर्वाद रहेला, उ घर मन भी सुधर जात है, सही होत है। और सब छुआ मन जे कि आज हम इनकर रास्ता बिगड़े कर और भटके कर कारण है और मौध मांस जे कि नशा और नशा पानी और मीट मछली दारू हाड़ी जे हम इनकर ग्रंथ है या हम इनकर पूर्वज में है, वो चीज़ हम इनकर चीज़ में नहीं है। हम इनकर पहले का पूर्वज मने मीट मछली दारू हाड़ी नहीं खात रहा है, लेकिन उ मने बीच में बेड़ाए गला और उ मन के जबरदस्ती उ मन के शोषण दाबन करके और उन के खिला दिला पिला दिला और उकर बाद में हम इनकर ओहे ठिन से पुरखा मन बेड़ाए गला और उकर बाद से हम इनकर दबाव के चलते हम इनकर बीच में पुरखा मने बेड़ाल थो है, ऐसे नहीं बेड़ा हथु। हम इनकर आदिवासी छुआ मने मीट मछली दारू हानि कर सेवन नहीं करत रहा, तो बीच में शोषण मिलक उमन के साथ में दबाव मिलक और उमने मौध मांस कर सेवन करला और उकर बाद में ओहे ठिन से हम इनकर रास्ता भटकलो और हम इनकर छुआ पुता मन हम इनकर आ पूर्वज मन बेड़ाए के उकर बाद में जितना भी पीढ़ी आवत हो उ मने सब उकरे में बेड़ाते जात हथु। और अगर अभी सुधरे कर समय है, बने कर समय है, हम ही अगर एकजुट हो के जगह जगह में बैठ के और विचार और विमर्श करिएला। और अगर हम इनकर छुआ पुता मने समझती ला। अगर हमार चिरा झंडा, हमें जे चिरा झंडा के धैर्य के चलिए, वो सच्चाई के प्रतीक है, सत्य के प्रतीक है। अगर उके धैर्य के चलिए तो सचमुच में हमार चिरा झंडा, हमार धरती माँ, चाला धर्मेश, आकाश पताल बाबा, धर्मेश बाबा, सूरज बाबा, यानी कि तीनों लोग के सातों शक्ति और जे गमाठ बाबा है, उ माने सचमुच में हमन के अपन डहर में और जे हमार पूर्वज चल रहे, मौध मांस नहीं करत रहे, उ डहर के सच्चाई के रास्ता में लान बथी और हमन के सचमुच में सबके सत्य और सच्चाई के डहर में लान बथी और लानते लानते हमकर उठान होतो। तो हम का बोलबो, बोलना तो बहुत कुछ हो, लेकिन समय के देखते हुए और ऐसा समय हो कि हमें बहुत सारा छुआ पुता मन नहीं बैठतू और जानकारी लेवे कर बात है तो एक बैठक में सारा बात के नहीं बताए बताल जाता है। जगह जगह में बैठते जाबे, बोलते जाबे और सारा बात के निष्कर्ष होते जाता है। बहुत सारा बात है जे हमें 9 साल में, 10 साल, 12 साल में सीख लिए है, वो बात एक दिन में नहीं ख़त्म हो सकेला। और बाबा माँ के दुआ आशीर्वाद है तो हम इन सबको फिर से बैठबे और सरना स्थल में विचार विमर्श होते जाता है, पूजा पाठ होता है, आशा विश्वास करके पूजा पाठ के करते रहे है, चलते रहे है। और हर एक गांव में सरना है, डाड़ी है, अखड़ा है, पहान है, पनभोरा है, कोटवार है, गांव गवैया है। तो सबके हमारे तरफ से यही विनती है, अनुरोध है कि इस गांव में भी सरना प्रार्थना सभा चलना चाहिए, अच्छा से चले के चाहिए और सब एकजुट होके बैठना चाहिए और चिंतन मंथन करना चाहिए। हम इतने कह के हम अपन बात के ख़त्म करत हिए। और हम ग्राम, हम अपन परिचय तो नहीं बता लिए और बताल थी सुनील बाबू की भंडरा से ही है, तो भंडरा से ही है हम। और हम सिर्फ धर्म अगुआ है के और हम पूजा पाठ करिएला। हमार गांव से हथी 8, 10, 12 परिवार हथी। ये नहीं सोचे के कि हमार गांव में पूरे से पूरे आ जाती ला। हर गांव में कुछ कुछ आदमी साइड हो जाती ना और कुछ कुछ जेके धर्म के लगाव है, धर्म के भूख है, वो मने धर्म की ओर आती ना, लेकिन देखा देखी में चलते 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 अपन धर्म के, समाज के जाने ले, सुने ले आप थी और वो संख्या बढ़ते जाते है। तो ऐसे यही कहबै कि हर गांव में पूरे पूरे के पूरे गांव एकत्रित नहीं होती ला। एक, दो, तीन, चार, पाँच से ही स्टार्ट होएला और उसके बाद में सभा जब चले तो बैठते उठते गांव कर बात है के तो सब कोई बैठ के मिल के करना चाहिए, यही कहबै और होए के चाहिए। इतने कह के हम सबके अपन तरफ से जमे जमा जय धर्मेश। जय धर्मेश।